मनुबा बड़ा फरा है तो चलिया छोड़ के चलिया छोड़ के नौकरिया राजा जी नहीं चाहिए सोना किसी को राजा जी नहीं चाहिए सोना किसी को राजा जी नहीं चाहिए सोना के सिकरिया ही राजा जी दिखा है लिया वो अच्छा लिया वो छोड़ बड़ी हमारा मन में दुख बा हो जब से भोजपुरी इंडस्ट्री में आइल बानी तब से हमारा के कोई ना कोई देख के जरते बा कि रानी कहाँ से आ गई बाकी हम भगवान जी बानी माई सरस्वती बानी उहे कल्याण करी हम कोई कुछ नहीं मेहरारू कहती है दुई गो रोटिया में आधा आधा हम सोझा तो सब दुख काट अगर दू गो रोटी रही आधा आधा बांट के खा ले तू रहब सोझा तो सब दुख काट ले अरे कैसे रहेगा बिना तू अरे में हो तो चलिया छोड़ के मेहरारू कहती है कि अगर बाहर में बाढ़ तो तोहरो मन में दुख होई कि जवन है घर में खाना मिल जाए दुलार प्यार मिल जाए तो उन बाहर में ना मिली हाथे पर काम गिरा कहती है मौगी बॉम्बे गुजरात रहो चाहे रहो घरवा के सुख ना जाई कहीं ना हमारे मुखिया जी इहो सबे के थोड़ा आशीर्वाद दे दे मुखिया जी के तरफ से हजार हजार के पुरस्कार पसीना चला तो पसीना के तनी दवाई दे दी पसीना के दवाई एहू लोग आशीर्वाद दे दी दिल से स्वागत अभिनंदन बा हाँ हाँ मुखिया जी के तरफ से नारायण के कृपा बना रहे कहते मेहरारू
बॉम्बे गुजरात रहो चाहे से जिया के सुखवा ना जाई कहीं ना ए सखी ना लो भैया सर ना लो भैया सर का करब हमनी के अच्छा मुखिया जी के चेला भोला राम तूफान जी की तरफ से बहुत बहुत पुरस्कार। अरे वाह अरे कैसे रहेला बिना तू अरे में हरी आए राजा जी आ जाओ त चहलिया वो छोड़ के न करिया चहलिया वो छोड़ के न करिया राजा जी चहलिया वो छोड़ के न करिया राजा जी आ जाए विकी तिवारी जी। अरे हाँ तनी हम आग्रह करब कि बबीता जी खातिर भी एगो ताली बाज के स्वागत होके भाई। बहुत सुंदर आ बड़ा पाएला खुशी के भी कलाकारी अच्छा बा। तब हम चाहब जे जब भोजपुरी लोकगीत के कार्यक्रम शुरू हो गइल बा ते ही क्रम में आदरणीय श्री कमलवास कुंवर जी के हम आमंत्रित करत तनी और हमनी के लयदार मुखिया जी आपके भी स्वागत बा। कहल गइल बा कि जहां भाव मिले सम्मान मिले कुछ ज्ञान मिले केने चल देने। अच्छा सम्मानित का विवाह कीर्तन भगवान राम के विवाह। अरे वाह वाह वाह